अरे दुश्मन को पता चल गया है, जवाबी फायरिंग शुरू करो। चंदन, ए चंदन, उठो चंदन, ए विकास, चंदन के गोली लगी है, जल्दी आओ। साले पाकिस्तानी, तुझे आज मैं छोड़ूंगा नहीं। चंदन, ए चंदन, उठो चंदन, तुमको कुछ नहीं होगा। ए ज्योति, पानी लेके आओ। गाड़ी संभाल के, मैं आती हूँ। दीदी, उनको नीचे ले जाओ, तब तक हम मोर्चा संभालते हैं। साला आतंकवादी की औलाद, अब तुम लोग के मजा सिखाते हैं। जवानों, आज हमें दुख भी हो रहा है और फक्र भी कि एक हमारे नौजवान साथी मिस्टर चंदन यादव दुश्मनों से लोहा लेते हुए शहीद हो गए। लेकिन इनकी शहादत कभी बेकार नहीं जाएगी। हमारी आने वाली पीढ़ियां इनकी वीरता को याद रखेगी। जिस प्रकार इन्होंने दुश्मनों से लड़ते हुए कभी पीठ पीछे नहीं दिखाई और भारत माता के लिए इन्होंने जान को न्यौछावर कर दिया, ऐसे वीर जवानों को सत सत नमन है। शहीद चंदन यादव अमर रहे, अमर रहे, अमर रहे। शहीद चंदन यादव अमर रहे, अमर रहे, अमर रहे। भारत माता की जय, भारत माता की जय। वंदे मातरम, वंदे मातरम। तो साथियों, अब शहीद चंदन यादव का पार्थिव शरीर उनके परिजनों को ले जाकर सौंपना है। जी सर। तो आप लोग इनकी अंतिम यात्रा में जाइए और पूरे राजकीय सम्मान के साथ इन्हें अंतिम विदाई दे करके वापस आना है। जी सर। सर, आर्मी हेडक्वार्टर से कुछ इनके परिवार के लिए आर्थिक मदद दिलवा दीजिएगा सर, बहुत गरीब घर से था बेचारा। नहीं, हेडक्वार्टर से जो भी आर्थिक सहयोग बन पड़ेगा वो हम तत्काल दिलाने का काम करेंगे। फिलहाल आप लोग अंतिम यात्रा में जाइए और दाह संस्कार करके वापस आइए। का डीएपी भैया पूरा आराम फरमावे था, हो धान उनमें खाद उद बूंद दिला? हाँ, खाद उद बुनल हो गलो लाल जी, खाली एगो बिड़रवा बचल हौ, जरा पीछे रोपैले हल ने, जा ही आज ओकरो में बुनिए देवे की। हाँ, अब तोरा कहे लाओ भैया, बेटा के नौकरी हो गलो त तू सब काम कर ले, पूंजिया में दिक्कत नहीं होवा हो। इका डीएपी खाद ई घड़ी 1800 रुपये बोरा कर दिल के है, त हमरा सोचे पड़े तो कैसे हमार खेत में खाद बुनई तो। ओइसन बात ना है लाल जी भाई, हमहू उधारी खाद ले लियो है कामा सर ही से, 5000 रुपया अभी बाकी हो, और कहलिए कि 1-2 तारीख ला बेटवा पैसा भेज तो दे दो हो। अरे हमहू तो हमेशा कामा सर ही से लावा ही है, बेचारा दे दिल कर है उधार पुधार, लेकिन उहू कितना देते, अभी हमार पिछले सीजन वाला 5000 बाकी है, तो फिर लावे जीबे तो ना न देते उधार, ओरा तो कुछ न कुछ देवी न पड़ता है, चाहे ई वाला दिए चाहे पिछलका दिए। जा ही 1-2 पटा गेहूं बेच करके ले आवे खा दिया। ए पापा, महीना फीस दहा, 2 महीना हो गलो, सर जी बोले थल तू। महीना फीस मांगे था तू, तो अभी तो पैसा नाए होगे, जो ने मास्टर साहब के कह दिए ही 1-2 तारीख ला भैया पैसा भेज तो ने तो हम दे देवे, अभी जो पैसा कौड़ी हालू से सब खेती बाड़ी में उठ गलो। रोज रोज पैसा लानी खड़ा कर देती ना, बेइज्जती लगा ऐसी, आज खड़ा कर दे तो कल से ना जो पढ़े। आ दूध सासुरी खड़ा कर दे ते का होते गे, ओकर तो कामे है पूछना, जो हम मास्टर साहब से बतिया लेबे, तोरा नहीं कहता थू कुछ। सुमनवा कहाँ पढ़े जाओ भैया, लगा प्राइवेट में लिखाइला है। अरे हाँ, अबरी अइला ने चंदनवा तो ही लिखा दिल के है हमार बिहार पब्लिक स्कूल में, सरकारी में भी तो नमा हाइये है, तो हुमा पढ़ाइया नहीं न होवे, तो ही कहल के कि प्राइवेट में लिखा दहियो। अच्छा, वो जितेंद्र सर वाला स्कूलिया में ता तो बढ़िया जगह नाम लिखाइला है, देखा ये बड़ी लइकन भरल रहा हथिन, हमरो भतीजवा वही न पढ़े जाहो, बड़ी तेज है पढ़े में। हाँ तो पढ़ाइए बढ़िया दे थी तो लइकवन रहता थी ना। ला जिला इतना में हो जाई तो ना बेड़रवा, अब ना हो खा, थोड़ा मोड़ा हो से हम भिंडिया और मकाइया में देवाए। हाँ हो जीते ना इतना में, 1.5 कट्ठा के टोपारवे है आओ, त खाए ला नहीं बनला, खाओ के जितिया लेके बार तो ओने धान उन निकावत रहती हल। जा न बुन के आइहा खाधिया तक खाइहा, अभी कने खाए ला बनली है, अभी खाली माइया के टिफिन बना के देलिए है। चल हो लालजी भाई, आवा ये बुन के तब नहाइबे खाइबे। का चांदनी बड़ी दिन पर कहिया नी नानी से? ई निर्बंसा छुछुनरहा फेन कानी काने से आ गेला, एकरे चलते हम उतना दिन नानी घर रहलिए। काहे चांदनी बोलेत नहीं, एकदम भुला गेनी का? कोची बोले कहीं, जहाँ तू जाए थे वहाँ जो तू चुपचाप। Oh no! एकदम खक हुआ के बोलेंगे, कहाँ जाए थी पूजा करे सरस्वती, चल बैठ ले चलाइयो। ए हीरो, तोरा से हम बोले लगी नहीं चाहे थी, चुपचाप चल जो तू यहाँ से। एकरी बहन के इतना दिन रहले ननिहाल में लगा जरूर केकरो से सेट हो गया है, तब ने हमरा भावना देत है। उ घड़ी स्कूल जल कर रहली साथे त हमर साइकिल पर बैठे लानी लड़त रहा हल, और ई घड़ी गाड़ी पर बैठावे थी से ना जाइत है। ए गे नहीं सुन मही। Oh no! ए बोल भी जादे, अभी हम पूजा करे जाई थी ना तो तोर यहीं थथुन पूजा कर देती हाल, तुम्हार पीछा छोड़ देना तो ठीक ना होता। जो जो गे समझ गेलियो कि तू कितना मही से कौन निर्बंसा हमरा से ज्यादा तोर दिलवा में बसल हौ ने, त हमू सरापे देती हौ कि जेरा तू चाहे थी ने उ तोरा नहीं मिलता। चाचा चाचा घर पे है चाचा? कौन है बाबू, कौची कहा है? अंदर आवा, केवड़िया खुले हो। अरे विकास भैया डिप्टी से आ गेल हा, और हमार भैया? का विकास तू अकेले ही नहीं है और चंदनवा रे ओरा छुट्टी नहीं मिल रहा है, उतरा से पहले डिप्टी ज्वाइन कैल हल, दोनों एक जगह ना नी। काहे बाबू बोलही ना कुछ, चंदनवा ना आइलो है? चाचा चाचा चंदन बाहर है। भैया के हाथी जन गए। ए बेटा बोल रे, आगे हमर बेटवा हमरा छोड़ के कहाँ चल गए भैया? अरे बेटा बोल रे, अरे अपन भैया के छोड़ के कहाँ चल गए बोल रे बेटा। गे मैया हमर भाई के कौची हो गेलो गे बप्पा, हमर भाई के कौने दुश्मन वाले ललके गे मैया। ए भैया कुछ बोला रे भैया, अब केकरा रखिया पाने में यो भैया। ए भैया हमरा छोड़ के कहाँ चल गए नी यो भैया, कुछ बोला न भैया। ए बेटा उठो रे, अरे कहाँ चल गए ना बेटा, कौन दुश्मनवा तोरा पर लगल हल रे बाबू। अब हमनी के बुढ़ौती के सहारा को रहतो रे बेटावा। ए बाबू उठने रे, ए बेटा। ए चचा पागल नियन कर बा, तोरा तो गर्व होवे के चाहिए अपन बेटा पर कि देश के सेवा करते करते शहीद हो गलो, और तू ही ऐसे हृदय फरवा तो घर वाला के का हालत होता है। हिम्मत से काम ला चचा, तुहर बेटवा के बदल हम अभी तुहर बेटा जिंदा ही हो, कहियो तुहनी के कोई दिक्कत ना होवे देबो। ए मास्टर साहेब जरा विधायक जी जगह फोनमा लगाई था हाल, ऐसन में ना अता थीन तो कैसन में अता थीन, खाली चुनाव में अता थीन वोट मांगे, बेचारा गरीब के विपद पड़ल है, आके कुछ मदद करता थीन तब ना हिम्मत बनते हाल। अरे फोनवा तो करबे जी, लेकिन नेता विधायक एक जगह रहा थी, वो का न काखनी लाए थी तब लाओ बेचारन के रोते रोते हाल बुरा हो जते सब के। चला ले चला पहले दाह संस्कार कर ले, इतना होते तो कल उनका फोन करके बुला ले। Oh no! हाँ ठीक है कहा मास्टर साहेब, कल है बुलाइया विधायक जी के, चला ले चला। देखा माइये बेटी कितना रो रो के हालत खराब कर लेलथिन हैं। आंटी हिम्मत रखिए आंटी, आपका बेटा तो देश के लिए अमर हो गया, आपको तो ऐसे बेटे पे गर्व होना चाहिए कि जो देश के लिए शहीद हो गया। ए विकास भाई, जितने लेट करेगा नहीं उतने परिवार वाले रो रो के हालत खराब कर लेगा। हेरला अच्छा है जल्दी इसको ले चलो दाह संस्कार करने के लिए। Oh no! ए ज्योति, उन लोग के समारोह तब तक के हम लोग बढ़ते हैं इनको लेकर के आगे। मुन्नी चुप रहो। मुन्नी, तुम्हारा भाई बहुत साहसी था, दुश्मनों से लोहा लेते समय कभी अपना पीठ नहीं दिखाया और आखिरी सांस तक लड़ा। ऐसा वीर भाई पे तुम्हें नाज होना चाहिए। आगे जब बहनी। Oh no! अरे पागल, तोर भाई की कमी हो रे। देख इधर जितना सब वर्दी पहन के आयल हथुन ना, सब में देख मी तो तोर भाई नजर आई। अगे भैया, हम बेटवा बिना नहीं बचबा बापा। भारत माता की जय, भारत माता की जय। शहीद चंदन यादव अमर रहे, शहीद चंदन यादव अमर रहे। वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय। प्रणाम महतो जी, ई खबर सुन के हमरो बड़ी दुख होलो। एक तरह से गर्व के बात है कि तोहर बेटा देश के सेवा करते करते शहीद हो गल थी। चंदन बाबू एगो तोहर बेटा नहीं हलथी, पूरा गांव समाज के बेटा हलथी। देश के कर्ज उतार के चल गेल थी। उनकर नाम हमर शहीद में लिखल जीते, उनकर नाम से आवेला पीढ़ी के प्रेरणा मिलते। महतो जी, हमारे एक एगो बेटवे हलो विधायक जी, सब ओकरे पर जिम्मेवारी हलो। एगो हमर बेटी सियान हो गलो है शादी करे लायक, ओकरा कैसे निमा होत। Oh no! अच्छा टेंशन काहे ले है महतो जी, अभी चंदन बाबू के काम क्रिया बढ़िया से कर, ओकर बाद हम इंदिरा आवास पास करवा करके तोहर घर मकान बनवा दियो। अब बात रखले बिटिया रानी, तो बिटिया रानी अभी पढ़त लिखत है तो पढ़ाई लिखाई के सब खर्चा हम उठेबे। जहिया शादी करे के उम्र हो जीते तो बढ़िया घर बर देख करके हमरा कहिया, हम शादी के सब खर्चा और खेर से कपूर तक उठेबे। टेंशन काहे लेता महतो जी। वो तो आगे पीछे के बात है नेताजी, अभी कुछ आर्थिक सहयोग कर रहा ना कि इनका मदद हो जीते है। हाँ नेताजी, बेचारा नौकरियों ज्यादा दिन कहाँ कैल के हाल लगा, 6 महीना पहले तो ज्वाइनिंग कैल के हाल। एक काम करा ना नेताजी, कम से कम बुढ़वा बुढ़िया के पेंशनवा शुरू करवा दहा कि कुछ दवा बीरू राशन पानी में सहयोग मिलते ही हाल। अच्छा पेंशनवो शुरू हो जीते, ई कौन बड़ी बात है। आओ जरूरत पड़तो तो तोहनी है ने जी, हमरा कहिए हम कहीं चल जीवे। ई ला पकड़ा हमरा तरफ से, चंदन बाबू के बढ़िया से काम क्रिया करा, आओ जरूरत पड़तो तो बेहिचक हमरा कहिए। ठीक हो विधायक जी, अब तो जरा पर भरोसा हले से चलिए गए, अब तू ही एक नज़र देखिए नेताजी। हाँ हाँ, जुआन तोहरा दे दिली तो टेंशन लेवल नहीं हो, ठीक हो चलियो। सुमान, ए सुमान, घरे ही सुमान। कौन हो बेटी, देखी तो गे। अरे चांदनी तू चंदन भैया। चुप रह सुमान, हमरा तो काल्हे पता चल गेल हल। हम चंदन के मोबाइल पर कर फोन तो ओकर मोबाइल उठाइल कल विकास हुआ तो वही कहत हल कि ऐसन ऐसन बात हो गेल है। हम तो काल्हे चलल आबत हलिया, लेकिन हो गेल हल ढेर शाम, तो वही से हमर घरे वाला ना आवे देलथिन हल। Oh no! ओ बेटी बैठ, चंदन तोरा बारे में हमरा कहल कर हल मैया कि चांदनी हमरा बड़ी पसंद हौ। हम कहबो कर हली बेटा पसंद हौ तो शादी ब्याह कर दियौ रे, त ना कहतौ हल। ना मैया अभी हम शादी ब्याह ना करबौ, नौकरी हो जैतौ तब ई सब बारे में हमरा कहिए। त देखा पुतवा के नौकरियो लगलै त भगवान हमरा से छीन लेलकै। चंदन हमरा से वादा करके गेल हल माँ जी कि वहाँ से हम अबो तो तोर मम्मी से हाथ मांगे अबो, लेकिन हम कहू सपनों में ना सोचलिए हल माँ जी कि चंदन अते तो जरूर, लेकिन तिरंगा में ऐसे लपटा के अते। हमार बेटा चल गेलो बेटी, लेकिन हमनी के गर्व हो अपन बेटा पर कि देश सेवा में उ शहीद हो गए। तोरा से कैल वादा उ भले पूरा ना कैलकै, लेकिन अपन देश से जे वादा कैलकै हल उ निभैलकै। आखिरी सांस तक दुश्मन के पीठ न देखैलकै और लोहा लेलकै। गर्व तो हमरो होवा है बाबूजी, लेकिन हमरो दिल में वो तमन्ना हला कि चंदन अइते तो हमने दोनों शादी करबे, एक नया जिंदगी के शुरुआत करबा। लेकिन अब तो हमरो भी लगा है कि ओकरा बिना हम अपना जिंदगी त्याग दिया। नहीं चांदनी, ऐसा सोचो न करिया। हमार भाई इतना साहसी और हिम्मत वाला हले कि शरद पर लड़ते लड़ते शहीद हो गया, लेकिन ओकर प्यार इतना कायर और बुजदिल ना है कि तू आत्महत्या कर लेमी। हमार भाभी के रूप में ना सही, लेकिन बहन के रूप में रह सकनी है ने। ना मैया, हमनी जवान बेटा खो करके हिम्मत बांध ले ही न, तो तू काहे हिम्मत फाड़े था? तू अपन नया जिंदगी के शुरुआत कर बेटा। तोर खुशी में अगर चंदन के असली खुशी हले ने तो हमनी हमेशा तोरा खुश देखल चाहबे। हाँ बेटी, तू हमर किस्मत में ना है न कि तोरा परिछ के हम अपन पुतहू के रूप में घर में घुसैती हल, लेकिन आज तू हमनी से वादा कर कि पुतहू तो ना बन पाई ना, लेकिन बेटी के रिश्ता से हमनी के घर आते जाते रहिया। ऐसे काहे बोला है माँ जी? मानू तोहनी के हम कभी भुला सका हिया? समझा कि यहाँ हमर मामू हाल ना, यहाँ हमर घर हो गलो। जब अबो तब हम तोहनी से मिल के जइबो। अब तहिया मामू घर ना रहमी चांदनी, घरे चल जिमी के। हाँ सुमन, अब हम यहाँ कोची करे लगी रहिया। पापा हमार वहीं इंटर में नाम लिखा दिलथुन, तो हम वहीं रोज पढ़े जाहिया। तुहू पढ़ाई लिखाई ना छोड़िए सुमन, कोई दिक्कत हो तो हमरा से कहिए। ठीक है, अब हम जा हिया। जय हिंद सर। जय हिंद जवानों, सब आ गए हैं वापस। शहीद चंदन यादव की श्रद्धांजलि में किसी प्रकार का कोई दिक्कत तो नहीं न हुआ? नहीं सर, उनकी श्रद्धांजलि में किसी प्रकार का कोई कसर नहीं रहा। उनका अंतिम विदाई पूरे राजकीय सम्मान के साथ दिया गया, लेकिन उनके परिवार की स्थिति थोड़ी नाजुक है सर। उनका पिताजी बेचारे बीमार रहते हैं। उनकी एक छोटी बहन है जो कि शादी करने योग्य हो गई है। पता नहीं अब उनका परिवार कैसे आगे चलेगा। ठीक है, हम लोग को पारिवारिक मोहमाया में नहीं पड़ना चाहिए, नहीं तो हम देश सेवा नहीं कर पाएंगे। एक आर्मी जवान के लिए सबसे पहले देश सेवा है, इसके बाद परिवार है। तो अभी हम लोग को ऑपरेशन ख़त्म नहीं हुआ है। आशंका है कि इस घाटी में अभी भी आतंकवादी छिपे हुए हैं, वो कभी भी हम लोग के ऊपर हमला कर सकता है, इसलिए हम लोगों को अलर्ट रहना होगा। Yes sir. तो जवानों जाइए अपनी छावनी में और महीने भर के लिए अपनी खाना पानी बांध लीजिए, और 2 बजे के बाद हम लोग इस घाटी की ओर आगे बढ़ेंगे। आई जी, सुमनवा अब मैट्रिक के परीक्षा देही देलकै हे, त कन्हू लइका उका पता करता हल, शादी कर ही देवे में न फायदा है। हाँ बातिया तो ठीक है कही थी, शादी ब्याह हो जीतल तो एगो हमनियों के माथा पर के बोझ उतार जीतल। काहे कि अब पीठ पर कोई सहारा दे वाला रहलो नहीं। कोई बढ़िया घर परिवार में शादी ब्याह हो जीतल तो एक नज़र हमनियों के देखता हल बुढ़ारी में, और नाहियों देखता हल तो कम से कम अपन परिवारवा के तो रखता हल ने निक सुख से। हाँ त बढ़िया घर दुआर देख के करवाहा ना। एगो बेटिया है, उ घड़ी विधायक जी कहबे कलथिन है कि पैसा के चिंता ना करिहा, बढ़िया घर दुआर देख के शादी करिहा, मदद करबो। हाँ वो घड़ी तो मदद करे ला कहबे कैल थी हाल, तो कोची करिए पहले विधायक जी से पूछ लिया है कि शादी ब्याह करे ला सोचे थे विधायक जी कोची कहा है। काहे कि तिलक दहेज के बात है, अपन मान से गाछ भी लेवे और कहने नहीं देवे ला तैयार होता थी तो फिर कहाँ से चुकेबे। हाँ एक बार जानकारी देताथिन हल त ठीक न हलै, जैसन कहताथिन ओकरे हिसाब से न घर बर देखबै। हाँ तो अब बेटी के शादी करे ला ठानिए लेनी है तो इधर उधर बात खिस्सा फेंकी आओ का पर परिवार गोतिया नैया में। अच्छा घर भर खोजे में टाइम लगा है ने, इतना आसानी से मिल जीता है। हम जाइए मास्टर साहब के ले करके विधायक जी से मिल रही का कहा थी। बात हम कहाँ फेंकबो, हमका कहीं घूरे जाहिया, तोहानी घूमे जा इधर उधर त तोहानी के नजरिया न काम करतो। हम बड़ी त टोला टाटी में बैठा हिये त बोलबो। अरे टोले टाटी में बैठा ही तो मानो कहमा ही ता ने, ऐसे कोई जाने थे कि तू अपन बेटी के शादी करे ले सोचे थी। बात मुँहे मुँहे न फैला है, तू ओकरा कह में वो अपन परिवारवा में कहता है, परिवारे से न रिश्ता जुड़ा है, ऐसी अनथाही कहाँ चल जिमे आगम जाने। अच्छा ठीक है जा मिल के आवा, पहले हम जहाँ घूरबे वहाँ बतिया रखबी ना। हेलो, कौन? हाँ आंटी, हम चांदनी बोले थियो। हाँ प्रणाम दीदी, हम सुमन मामी न हो गेलो घास गढ़े। खुश रह। आओ हाल समाचार का सुमन, पढ़ाई लिखाई ठीक चले था? हाँ दीदी, पढ़ाई लिखाई ठीक के चले था। ई का मैट्रिक एग्जाम दे दिलियो है, रिजल्टवा आवो तनी इंटर में नंबर लिखाइयो। का सुमन, भाई नियन तो हानियो भुला गेला ना गे कि कहनो फोन फान नहीं करा कि कैसन है चांदनी? नहीं चांदनी, भुलाओ कौची गे, रात दिन तो टेंशन में रहा। भाईवा के शहीद होला के बाद घर के जिम्मेवारी सब हमरा पर आ गेला। अच्छा छोड़ हटाओ न सब, हमरा तो जिंदगी जैसे तैसे काटे था ये। तू अपन बताओ, शादी उदी करे थी? हाँ सुमन, हमरो इन साल लगा माई बाप शादी ब्याह करे देथुन, हमरो इन साल खोज ले चले थुन दूल्हा। हाँ तो ठीक है न, हो खोज दही शादिया करमी ना, का सब दिन ऐसे ही रमाही। तोर भाई से दूर होला के बाद अब शादी ब्याह करे के माने न करोगे, लगा हो के अब ऐसा ही जिंदगी गुजार दिया। हाँ तो एक काम करने चांदनी, तू हमरे भाभी बन जो, विकास भैया कुमारे न हथिन, तू उनका चिन्हबे कर रही, उनके से शादी करा दिया, उनको भी आर्मी में नौकरी है। बाग सुमन, मजाक कोची कर रही, ठीक है रखा या मामे ताथुन तो बात कराई है। अच्छा ठीक है रख, कह दिलियो ने तोरा अपन भाभी बनाही के रहवा, आवे दही ममिया के कहवाई वाला बात या। का भौजी अकेले निकौनी करे था, डीएपी भैया कहाँ गेलथुन? भाइया गेलथुन जारी विधायक जी जगह जी, मास्टर साहब के लेके कुछ काम हले से। कहाँ जाइत है लाल जी, आब बैठा न। जीबो कहाँ, इधरे घूमे अलिए खेत बाड़ी दने, जरा पानी उनी देखे आओ का। कही थियो न लाल जी कि हम अपन माइया के शादी करे ला कही थलिया, जरिए कगो लइका बढ़िया पता करिया है ना, पढ़ल लिखल संस्कारी रहो, घर परिवार बढ़िया रहे, तिलक दहेज जे लेथिन से हम देबै। अब हमर और कोई है, एगो जे है से बेटिए न है। शादी करवा है सुमनवा के त एगो लड़का तो हो भौजी, हमरे साड़ू के बेटा हो, कहा त बातचीत आगे बढ़ावा ही हो, बाप के इकलौता बेटा हो, 2-3 बीघा जमीन पड़ तो, घर मकान बनैले हो और पटना में रह के पढ़े हो। तब तो ठीके है जी, लड़का पढ़ल लिखल है ये है, घर दुआर जर जमीन है ये है, नौकरी चाकरी होले तो ठीक है ना, तो अपना खेती बाड़ी तो है ना। हाँ तो ठीक हो, आओ का हम साड़ू भाई से पूछ करके फिर तोरा बतावा ही हो। हाँ तो ठीक है, बताई है बाबू, आवा हथिन इनखर बाबूजिया तो उनको बताइबै। प्रणाम विधायक जी। प्रणाम प्रणाम। का मास्टर साहब, बड़ा दिन पर अइला इधर? हाँ विधायक जी, इनका तो जानते हुआ है, इनके नाम है डीएपी महतो। इनके लिए कौन हल थी चंदन बाबू, जो पिछले साल बॉर्डरवा पर शहीद हो गए थी। Oh, no. अच्छा अच्छा, चंदन के बाबूजी हथे, आवा ने ऐसे बैठा ने, आओ कहा तबीयत उबियत ठीक रहा को ना? हाँ तबीयत तो ठीक रहो विधायक जी, तोहर कृपा से हमार बेटी तो मैट्रिक पास हो गलो, अब इंटर में नाम लिखावे लो, लेकिन सोचे थली कि अब शादी ब्याह कर देती हल तो ठीक रहते हल। आदोत मातो जी, तू शादी ब्याह के काहे टेंशन ले ले, अभी मैट्रिक पास करवे के इंटर बीए करे दहने तो शादी ब्याह के बारे में सोचिया, तोहर का पैसा लगे थे, हम पढ़ाई लिखाई के भार उठैले है ये। ना विधायक जी, हम कहाँ ना कहे थी, आज हमार बेटी पढ़ लिख करके मैट्रिक पास हो गेल, हमने अपन घर से एक पैसा खर्चा कैनू है, सब तो तोहरे then है, लेकिन वही सोचे कि हम अपने बीमार रहा ही, जिंदगी के कोई गारंटी है कखनी का हो जीते, काहे कि हमार बीमारिये वैसन हो। अरे एगो बेटा हल से तो हम अपन जिंदगी में खोइए देनू है, कम से कम बेटिया है ओकरा हम अपन जीते जी निमाह देती हल तो ठीक हले विधायक जी। अब ऐसन बातें हो तो कौची कहियो महतो जी, जा बढ़िया घर परिवार देख करके शादी ब्याह सेट करा, बाकी जे मदद के जरूरत पड़तो जे हमरा कहिया। ओइसे बोला विधायक जी, बगैर मदद के लिए कैसे होते था? ओती घड़ी गाछो कैला हल कि जो भी तोर बेटी में पढ़ाई लिखाई शादी विवाह में खर्चा हो तो से सब हम उठेबो। अब एती घड़ी जानत हइया कि तिलक के कितना डिमांड हो गए है, मदद नहीं करवा तो बेचारा कैसे करता थी। अरे हाँ भाई, वही न कहे थी हो कि जाए अपना हिसाब से घर परिवार देख करके शादी ब्याह सेट करा। अब रह गए पैसा के बात, तो पैसा तो कल भी देवे ल कहे थलिए और आज भी देवे। कोई इंसान के मदद से अगर यदि जो केरो गरीब के बेटी के निमा हो जाए तो भलाई के न बात है हो। पैसा तो इधर से आवा उधर जाए, पचिष्टा तो कमा ही न पर है ना। तो तोरा से मिल लेली तो ठीक न विधायक जी, अभी अपन मान से जा करके शादी विवाह तय तो माना कर देता थी हाल, तो तू ही फिर कहता हाल कि हमरा से पूछना हाल। अब तू कह दिला तो ये अपन निफिकिर हो करके जा करके बढ़िया से घर बार खोजता थी। चला डीएपी जी। हेलो, हाँ प्रणाम साड़ू भाई। प्रणाम प्रणाम, बड़े दिन पे याद कैला साड़ू भाई। और कहा सार समाचार सब ठीक हो? Oh, no. सब ठीक हो। कहे थियो ना भैया दिनवा कोची करा हो, शादी ब्याह करवा है इन साल? हाँ शादी ब्याह करवे ना, अगुआई करा इन साल इंटर पास होइए गेले, बीए में नाम लिखवेल के है। ओइसन बात होता हम एगो लड़की देख ले हियो, हमरा तो पसंद हो, एकदम दिना के जोग लायक हो। अगर चाहा तो तोहानियो आवा बोध गया, इधर से लड़की वाला के भी बुला ले हियो और तोहानियो आ जा, हमें देखा देखी कर लिहा, अगर पसंद पड़ते सौदा तो फिर आगे के बात खिस्सा करल जीते। अब ऐसे अचानक कैसे होता, हमारे 1-2 बीघा में भी खाद बुने लहा ना होता तो कल परसों बोलाता हाल, हमें देखल जीता, अगर पसंद आ जीता ले तब बात खिस्सा आगे चलावल जीता हाल। Oh, no. हाँ तो ठीक है, कहल रह गलो आओ का परसों आ जिया बोध गया में और खानियों के बोला लेबो, तब लो आजकल में खदिया बुन ला। कहाँ गेलो सुमनवा, पढ़ के अभी ना अलो है का? ना अभी पढ़ के कहाँ अले है, कोची कहत हलथुन जी विधायक जी? विधायक जी बड़ी इंसान आदमी हाथी जी, वो तो कहे थे कि तू अपन समाज से बढ़िया घर बार देख करके शादी ब्याह तय कर, जो भी तिलक दहेज लगते हम सब देवे। काहे थाइए हलथिन त ठीक है ना। हाँ उ काज मिलालथिन लालजिया त कहत हथी कि हमर साढ़ू के एगो लड़का हो जी, पढ़ाई लिखाई करित हो, इंटर पास हो गलो है, शादी करे ला कहित हो, करवा हा? हाँ तो ठीक है, कहाँ के लड़का है जी, बात खिस्सा आगे बढ़ावे कहीं जहाँ न त मिल लिहा लालजिया से, हमरा तो कहलथिन हाल कि पूछ के बताई हा मलिकवा से। अच्छा जा ही मिल ले समा के आओ का। देख ला लड़का लड़की दोनों सामने आइए को पसंद कर ला, अगर कुछ पूछे ला आवा तो पूछताछ भी कर ला। कौची नाम होलो बाबू, पढ़ाई लिखाई करा है? My name is Dina Kumar, my father's name is Gorelal Verma, घर है तड़मा, पोस्ट है कर्मा, थाना फतेहपुर, जिला Gaya, Bihar, pin code 824236, that's all. लड़का तो खूबे पढ़ल लिखल हथिन जी, देखा अंग्रेजी बोला है, हमरा तो पसंद हो, तू कोची का? जब तोरा पसंद होइए गेले तो हमरो पसंद है। देखा भाई साहब, हमरा लड़का पसंद हो, तोरा लड़की से कुछ पूछताछ करे लो तो पूछ ला। लड़की से कुछ पूछताछ करियो, हमार घर द्वार देख लेते, खाना दाना बना लेते, यही बड़ी काफ़ी है। हमरा ही कोई चीज़ के कमी है, हमारे एगो बेटवे है अकेलुआ, खाना दाना बना ले मैया। हमरा घर जे सब खात हूँ जो आइटम बना ही ले, अब तोहनी कौची खा से बताए हता ने। आ दूध ससुरी हमानियो अनाजे खाइए, का ईटा पकल खाइए गे, जे तोर घरे बना लो से हमर घरे बनैमी। हमरा लड़की पसंद हो भाई साहेब, बस एक दूसरे के पसंद कर लेथुन तब ने। जब तुहानी के पसंद होइए गेलो तो लड़का लड़की के 5-10 मिनट छोड़ दे, आपस में बात कर लेता थिन। जो बाबू जो जो मैया तू जो बतिया ले। अब सौदा पसंद होइए गेलो भाई साहेब तो लेन then के बात करल जाए। अभी लेन then के बात कैसे करियो भाई साहेब, लड़का लड़की एक दूसरे के पसंद करता थुन तब ने, हमानी के काहे से का हो तो। Oh, no. अरे साड़ू भाई समझाओ खाने एक दूसरे के पसंद कर लेल थी, अब इतना देरी से बतियाई थी, एक दूसरे के बारे में जाने के प्रयास करे थी, पूछताछ करे थी। ओ खानी के अपन बात करे दा तो हनी इधर बतिया ला लेन देन के बारे में। ना लेन देन के बात कुछ कहियो, हमरा का कोई चीज के कमी है जाने। 10 लाख रुपये नगद दे दिया, एगो बुलेट गाड़ी और बाकी बर्तन बर्तन तो देवे करवा, और लड़का वाला एगो सोना के चैन दे दिया, और कुछ कहू। बतिया ले मैया, पसंद हो लड़का वगे? हाँ पसंद है। खोची काहे बेटा, लड़की पसंद होलो रे? हाँ बाजी पसंद है। हाँ तो ठीक है भाई साहेब, हम अपन डिमांड सुनाई दिलियो है, मंजूर हो तो बोला। देखा भाई साहब, हमार पीठ पर तो कोई आगे पीछे हो नहीं करे वाला, जे हो से एगो बेटिए हो हमर। अगर नगद लेवा तो वही खेती बाड़ी बेच करके देबो, और नहीं लेवा तो फिर सदिया के बाद तो सब तोहरे होवे कर तो, अब जैसन तू समझा। Oh, no. अब पूरा संपत्ति दामदा के देवा कि का करवा है तो बाद के बात है, लेकिन हमारा भी जो डिमांड हो ना वो पूरा करे पर तो तब शादी हो तो। चला ठीक है ता, बेच खोज के देवे आओ का मानवे न करथिन ता। एकर मतलब अब रिश्ता पक्का समझल जाए ना? हाँ तो रिश्ता पक्का ना तो का कच्चा हवे साड़ू भाई, जे डिमांड के लिए वो पूरा कर देथिन तो शादी के दिन रखा जीते। हाँ तो चला अब लगन 2-3 महीना बादे ना, तबला पैसा कौड़ी जुगाड़ कर लिहा, हो जी तो आके दिन बैठा लिहा। आइन जी कुटुम्बा के फोन करता हा हाल दिनवा बैठाए थीन लगानिया आ गेलाय। हाँ तब पूछा ही दिनवा देते न तो कोची कहते, सब पैसवा दे दिलिए विधायक जी दिलथी से। हेलो भाई साहेब। हाँ प्रणाम करे थियो, बोला। काहे थियो ने कि लगानिया वाला दिनवा बैठवा देता है, अब समय बचले कहाँ, कार्ड उड छपवावे पड़ते, कहना तिलक रहते कहना बाराती रहते, सब पता रहते तबे ने। अभी दिन ठिकाना ना बैठ तो डीएपी जी लड़का 4 व्हीलर गाड़ी खोजत हो, एगो स्कॉर्पियो दाहा तब दिन ठिकाना बैठ तो, न तो शादी ना हो तो हम अपन बेटा के दूसरा जगह शादी करो, और जो पैसा देला है ने वो भूल जिया। ऐसे काहे करा भाई साहेब, तय तमाना होवा ले तहना तो ये सब बात नहीं निकल रहा हाल। अरे तोहर दामदे ने डिमांड करे थो जी, हम काहे थियो दे देवा तो तोहरे बेटिया दामदा ने घुरता थून, हमरा गाड़ी घूमे के शौक है। Oh, no. इतना जुलुम नहीं करा भाई साहेब, कहने के इतना महंगा गाड़ी कहे थी तो घड़ी हमरा से जुटता है। महंगा कुछ है, 18-20 लाख रुपया लगतो और कुछ लगतो। हाय बापा कोची होला, केने गेली गे, दौड़ गे बाजी गिर गेलौ गे, जल्दी ले लाई है पनिया। कोची होलोगे बाजी, ए बाजी उठिन बाजी, आगे बाजे ना कुछ बोलोगे लगा हार्ट अटैक हो गेलो बापा।